या, ये मेर तो पांच बोरा धान रहिस हे, चारे बोरा धान हे, ये बोरा धान कहाँ गे गा? ए जी, सुन तो। ए जी, ए भैरा। काय? एती आ तो। काय बता? ते सही सही बता, एमे के एक बोरा धान ला बेचे हच ना? हाय ददा, माँ कसम मैं नइ चोराया। तोला का लगथे रे, मैं अपने घर के चीज ला चोराहूँ? फिर कोन चोरा लीस गा? अरे यार, एकदम जकली हस का? का होगे तेम? का होगे तेम कहा था? समय निकाल के एको कनी पेपर ऊपर पढ़ ले कर। का दे हे तेम पेपर में? अरे यार, पेपर में दे रहिस हे, हमर छत्तीसगढ़ के सोसाइटी मन के 7 करोड़ के धान ला चूहा यानी मुसवा मन खा डरिस। तोला एको कन शरम लागथे धुन नहीं जी? कहिया 7 करोड़ के धान ला मुसवा मन खा डरही? वाह, मैं थोड़ी कहत हूँ, हमर छत्तीसगढ़ के सरकार ह कहत हे। मोला तो लागथे सरकारे मन खा डरे होही अउ बिना मतलब के मुसवा मन ला बदनाम करत हे। अरे नहीं, मुसवा च खाए होही, ये बड़े बड़े रहिथे फाटक मुसवा ह। जब 7 करोड़ के धान ला खा सकथे तो हमर घर के एक बोरा धान ला नहीं खा सकथे? कोन जानी चोराए हे कि खाए हे ते? मुसवा च खाए होही जाने। ये जी, घर डहर ला देखबे, मैं गोबर बिने ल जात हूँ, घर ला छोड़ के जुआ उआ खेले ल मत जाबे। हाँ। अच्छा, ये का हरे लेगत हस ते ह? वो हमर घर के एक बोरा धान ला मुसवा खा रिस नहीं, तो उही मुसवा ल खोजत खोजत गे हंव, पर मुसवा त नहीं मिलिस हे, पर वो धान ला खा रिस, तेकर फोकला मिलिस हे, उही ल फेंके ल लेगत हंव। ते खाए कइसना फोकला हे? ए फोकला हे, धान ला चोरा के लेगत हस अउ मुसवा के नाव लेथस ते ह।